ॐ नमो भगवते वासुदेवाय सान्द्रानन्दावबोधात्मकम् अनुपमिदं कालदेशावधिभ्यां निर्मुक्तं नित्यमुक्तं निगमशतसहस्रेण निर्भास्यमानम् अस्पष्टं दृष्टमात्रे पुनः उरुपुरुषार्थात्मकं ब्रह्मतत्त्वं तत्तावद्भाति साक्षात् गुरुपवनपुरे हन्दभाग्यं जनानां नम्राणां सन्निधत्ते सततमपि पुरैसैरनभ्यर्थितानभिः अर्थान् कामानजस्रं विदरसि परमानन्दसान्द्रां गतिं च इत्थं निशेषलभ्यो निरवधिकफलपारिजातो हरे त्वं क्षुद्रं तं चक्रवाणी द्रुममभिलषति व्यर्थम् अर्तिव्रजोऽयं सूर्यस्पर्धिकिरीटमूर्ततिलगत् प्रोद्भासि फालान्धरं कारुण्याकुलनेत्रमात्रखसिदोल्लासं सुनासापुडं गण्ड्योदन्मकराभकुण्डलयुगं कण्डोज्वलत्कौस्तुभं त्वद्रूपं वनमाल्यहारपडल श्रीवत्सदीप्रं भजे केयूराङ्गदकङ्गणोत्तममहारत्नाङ्गुलीयाङ्गीध श्रीमद्बाहुचतुष्कसङ्गतगदा शङ्गारिपङ्गेरुकां काञ्चित् काञ्चन काञ्चिलाञ्चितलसत्पीताम्बरालम्बिनीम् आलम्बे विमलाम्बुजद्युतिपदां मूर्तिं तव आर्तिच्छिदं विधूय क्लेशान् मे गुरुचरणयुग्मं धृतरसम् पठन्तो नामानि प्रमदपरसिन्धौ निबदिताः स्मरन्तो रूपं ते भरतकथयन्तो गुणगदाः चरन्तो ये भक्ता त्वयि खलु रमन्ते परममुन् अहं धन्यान् मन्ये समधिगतः सर्वाभिलषितान् विधूय क्लेशात् मे कुरु चरणयुग्मं धृतरसं भवक्षेत्रप्राप्तो करमभिजते पूजनविधौ भवन्मूर्त्यालोके नयनमददे पादतुलसी परिक्राणे घ्राणं श्रवणमभिदे चारुचरिते श्रीहरे नमः गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द ദശകം 86 സാൽവാദിവധവും മഹാഭാരത യുദ്ധവും. സാൽവോ ഭൈഷ്മീ വിവാഹേ യദുബലവിജിതചന്ദ്രചൂടാദ്വിമാനം വിന്ദൻ സൗവം സമായി ത്വയി വസതി കുരുൻ ത്വത്പുരീമഭ്യദാംക്ഷീത് പ്രദ്യുഗ്നസ്തം നിരുന്ദൻ നിഖില യദുഭടൈന്യഗ്രഹീദുഗ്രവീര്യം തസ്യാമാത്യം ദ്യുമന്തം വ്യജനി ച സമര സപ്തവിംശത്യഹാന്തക താവത് ത്വം രാമശാലി ത്വരിതമുപഗത ഖണ്ഡിത പ്രായ സൈന്യം സൗബേശം തം നിരുന്യരുന്ദ स च किल गयद्गदया शाङ्गगमभ्रंशयत्ते मायातादं व्यहींसीत् अपि तव पुरदत्तत्वयापि क्षणार्धं ज्ञाज्ञायीत्याहुरेके तदिदमवदन् व्यास एव ज्ञशेदीत् क्षिप्त्वा सौवं गदा चूर्णिदमुदगदिदौ मंशुसाल्वेऽपि चक्रेणोत्कृस्ते दन्तवक्त्रप्रसभमभिपदन्नभ्यमुञ्जद्गदां ते कौमोदक्याहदोऽसौ अपि सुकृतनिधि चैद्यवत्प्रापदैक्यं सर्वेषामेष पूर्वं त्वयि धृतमनसा मोक्षणार्थोऽवतारः त्वय्यायादेदजादे किल गुरु सदसि द्यूतदे संयतायाः क्रन्दन्त्यायाज्ञसेन्या स करुणमगृता चेलमालामनन्दाम् अन्नान्दप्राप्त शर्वां शजमुनिचकित द्रौपदी चिन्तितोत प्रातशागानमश्नन् मुनिगणमकृता तृप्तिमन्दं वनान्दे युद्धोद्योगेदमन्द्रे मिलति सदि विरद फल्गुनेन त्वमेकः कौरव्ये दत्तसैन्यकरिपुरमगमो दूतकृत् पाण्डवार्थम् भीष्मद्रोणादिमान्ये तव खलु वजने धिक्कृते कौरवेण व्यावृण्वन् विश्वरूपं मुनिसदसि पुरीं शोभयित्वा गदो भूः जिष्णोस्त्वं कृष्णसूत खलु समरमुखे बन्धुकादे दयालुं खिन्नं तं वीक्ष्य वीर्यं किमदमयि सखे नित्य एकोऽयमात्मा को वद्य कोऽत्र कन्दा तदिह वदभियं प्रोञ्जमय्यर्पितात्मा धर्म्यं युद्धं चरेदे प्रकृतमन यदा दर्शयन् विश्वरूपं भक्तो तं सेद भीष्मे तव धरणिवरे क्षेपकृत्यकसैक्ते नित्यं नित्यं विबिन्दन्त्ययुधसमिदगं प्राप्तसादे च प्रार्थे निशस्त्रत्वप्रतिज्ञां विजहदरिवरं धारयन् क्रोधशाली वादावन् प्राञ्जलिं तं नदशिरसमधो वीक्ष्य मे मोदादपागाः युद्धे द्रोणस्य हस्ति स्थिररण दगद्दत्तेरिदं वैष्णवास्त्रं वक्षस्या दत्तचक्रस्तद्गिद रविमका प्रार्थयत् सिन्धुराजं नागास्त्रे कर्णमुक्ते क्षितिमवनमयन् केवलं कृत्तमौलिं तत्रेतत्रापि पार्थं किमिव न हि भवान् पाण्डवानाम् अकार्षीत् युद्धादौ तीर्थगामी सकलु हलधरो नैमिषक्षेत्रमृच्छन् अप्रुतायि सुदक्षय कृददसुदं तत्पदे कल्पयित्वा
यज्ञखम्बल्वलं पर्वणि परिदलयन् स्नानतीर्थोरणान्ते सम्प्राप्तो भीमदुर्योधननरणमशमं वीक्ष्य यादः पुरीं ते सुसंसुप्तद्रौपदेयक्षपणहदधियं द्रौणिमेत्यत्वदुक्त्या तन्मुत्तं ब्राह्मणवस्तं समकृतविजयो मौलिरत्नं च गृहे उच्चित्यै पाण्डवानां पुनरपि च विशत्युत्तगार्भर्ममास्त्रे रक्षन्नङ्गुष्टमात्र किल जडरमगा चक्रपाणिर्विभो त्वं धर्मौकं धर्मसूनोरभिददखिलं चन्दमृत्युः स भीष्मः त्वां पश्यन् भक्तिभूम्नैव स हि सबदीययौ निष्कळब्रह्मभूयं संयाज्यादाश्वमेधै त्रिभिरधिमखितै धर्मजं पूर्णकामं सम्प्राप्तो द्वारकां त्वं पवनपुरपदे पाहि मां सर्वरोगात् श्रीहरे नमः श्रीहरे नमः गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द ॐ नमो भगवते वासुदेवाय थैंक यू